संगवारी हो, शुरू हो गे आप मन के मनपसंद छत्तीसगढ़ी लोकगीत के फोन इन फरमाइशी कार्यक्रम, जेकर नाम हावे हेलो संगवारी। ये दारी मैं हावंव आप मन के माझा मा आप मन के मितान रामविलास पटेल। सबो झन ला कहत हावंव राम राम, जय जुहार। तो संगी हो, चलत हावे स्वच्छता पखवाड़ा, शुरू हो गे हे 17 सितंबर ले। तो संगवारी हो, ये अभियान मा, ये पखवाड़ा मा हमन ला ठानना हे, स्वच्छता ला लाना हे अउ आसपास के गंदगी ला धुरिहा करना हे। तीर तखार के ठउर ला आपसी श्रमदान सहयोग से हमला साफ अउ स्वच्छ बनाना हे। ये संकल्प लेकर के संगवारी हो, स्वच्छता पखवाड़ा ला सफल बनाना हे। तो चला संगवारी हो, गोठ करी आज के हमर स्पेशल फोन इन फरमाइशी कार्यक्रम हेलो संगवारी के स्वच्छता संवाद के कार्यक्रम मा, अउ गोठ करी हमर मितान ले। हेलो संगवारी। हाँ, जय राम गा। जय राम संगवारी, हेलो संगवारी कार्यक्रम में स्वागत हे। हाँ, बहुत बहुत धन्यवाद। हाँ, कहाँ ले बोलत हे मितान? मैं ग्राम मोखेतरा, थाना आरंग, जिला रायपुर, छत्तीसगढ़ से बोलत हंव सर। अउ सबले पहली आकाशवाणी रायगढ़ के फोन इन कार्यक्रम में आप मन के फोन लगे हे, एकर बर भी आप मन ला बहुत बहुत शुभकामना। जी, जी। अउ संगवारी, तीर तखार ला कैसे साफ सुथरा राखत हा? हाँ, हाँ, हमर गाँव साफ हे। हाँ, काय स्वच्छता पखवाड़ा शुरू हो गे मितान। हाँ, हाँ, हाँ। अउ प्लास्टिक ला भी हमन उपयोग करथन, तो ओला दोबारा उपयोग में लाना चाहिए। एती ओती फेंक देथन, तो गाय गरू मन खाथे, तो सटक जाथे भी, ओमन के आंत में फंस जाथे। हाँ, हाँ, ओला का है, प्लास्टिक जो है, उपयोग करे के बाद जला देना चाहिए। हाँ, जला देना तो, ये तो ओकर से भी वायु प्रदूषण होही। सबले अच्छा है कि हमन जो कचरा ले बर आथे है ना, ओमन ला दे दिया जाए। हाँ, या फिर वो ओकर से एक का है, ओला एक कोई गड्ढा में डाल के, हाँ, हाँ, वो भी किए जा सकथे, जैसे भी उचित हो। आजकल तो कई प्रकार के चीज मन के खरीदी बिक्री भी होत हे कबाड़ी में। हाँ, हाँ, हाँ। तो संगवारी, आप मन के पहली बार फोन लगे हे, का गाना सुनिहा जी? हाँ, अभी अब ऐसे काली से पितर पाख चालू हो जाही। अच्छा, अच्छा। हाँ, तो ये मेर एक ठो गाना है। सीताराम साहू के कोई भी गाना सुना देते हुआ। चला संगवारी, आप मन सुनव जी सीताराम साहू के गाए सुग्घर गीत ला, मोखेतरा मा सुना आप मन के पसंद के सुग्घर गीत ला। संगवारी, फोन करे कर बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद सर, धन्यवाद। मोर भारत भुइयां दूध के थारी ए। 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 ए मर जिए के एके ठन संगवारी ए। मोर भारत भुइयां दूध के थारी ए। मोर भारत भुइयां दूध के थारी ए। आँखी फोरव मत रे एखर अचरा बर। महानदी के सोनहा सुघर ककरा बर। आँखी फोरव मत रे एखर अचरा बर। महानदी के सोनहा सुघर ककरा बर। पहिरे हरियर लुगरा बइठे ते महतारी ए। मोर भारत भुइयां दूध के थारी, मोर भारत भुइयां दूध के थारी। हेलो संगवारी। हेलो संगवारी। राम राम, जय जोहार गा। जय जोहार, जय जोहार। हाँ, बतावा संगवारी, कहाँ ले बोलत हा? मैं हा अभी खोरमुड़ी बागबाहरा से। कोन बोलत हा, नाम बतावा? तेजूलाल दीवान, खोरमुड़ी बागबाहरा। अच्छा, पहली बार आप मन के फोन लगे हे कार्यक्रम म मितान। हाँ, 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 मितान। हाँ, बहुत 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 बधाई हो संगवारी। बहुत बहुत धन्यवाद। हाँ, कैसे, का बुता करथा जी? अभी खेती किसानी चलत हे। अच्छा, अच्छा। तो खेती किसानी के कार्यक्रम हमर केंद्र से किसानवाणी प्रसारण होथे संझा के बेरा। हाँ, सुनथों ना। अच्छा, अच्छा, चला बढ़िया बात हे, आप मन के गोठ बात होत हे रामविलास पटेल से। हाँ, हाँ, जय जोहार। जय जोहार, जय जोहार संगवारी। हाँ, हाँ। अउ बतावा, स्वच्छता पखवाड़ा शुरू होगे आप मन के ठउर मा? हाँ, हो गए हे, अभी चलत हे ना। हाँ, तो एमा तो आपसी समन्वय, सहयोग, जन सहभागिता ला हमला निभाना पड़ही जी। हाँ, निभाना ना। तो देखा, तीर तखार ला साफ सुथरा रखना हे भाई, प्लास्टिक के कम उपयोग करना हे। हाँ ना, प्लास्टिक नहीं चलाना हे। हाँ, ठीक हे ना। अउ खेती किसानी के काम करथन तो दवाई माटी के डब्बा हर बाँचे रथे, तो एती ओती झन फेंका भाई। हाँ, हाँ। ओला जोन कबाड़ी वाला आथे तेला दे देवा, या कचरा वाला जो दीदी मन आथे तेमन ला दे देवा जी। हाँ ना। तो बढ़िया लागिस संगवारी गोठ बात करके। बढ़िया लगा। हाँ, का गाना सुनाबो? ए जिंदगी के नहीं है ठिकाना। छत्तीसगढ़ के कोन कोन कलाकार बढ़िया लागथे संगवारी, लोकगीत गायक? सब बढ़िया बढ़िया लगथे। अच्छा, तो लेवा संगवारी, सुनात हन आप मन ला, आप मन के पसंद के कलाकार के सुघर गीत ला। फोन करे कर बर बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद। संगति कर ले साधु के, भोजन कर ले खीर, बासा कर ले बनारसी मा, मरना गंगा के तीर। का संगत करबे साधु के, अउ दर दर ठोकर खवाही। अउ संगत कर ले संगी अपन बेटा के, अउ जियत मरत ले खवाही। का संगत करबे अपन बेटा के, बाढ़े मा तिरियाही। संगत कर ले अपन नारी के, जियत भर सेवा बजाही। का संगत करबे अपन नारी के, अउ बरा सोहारी खवाही। अउ संगत कर ले संगी राम नाम के, अउ वही ह पार लगाही। जिनगी के नइये ठिकाना रे, उड़ी चले प्राण ले चिरैया। जिनगी के नइये ठिकाना रे, उड़ी चले प्राण के चिरैया। जिनगी के नइये ठिकाना रे, उड़ी चले प्राण ले चिरैया। जिनगी के नइये ठिकाना रे, उड़ी चले प्राण ले चिरैया। माटी के उपजन, माटी के बाढ़न, माटी के खेल खिलौना। माटी ले उपजन, माटी ले बाढ़न, माटी के खेल खिलौना। माटी हा तोरे मया जी संगी, माटी ले निकले सोना। माटी हे तोरे मया रे संगी, माटी ले निकले सोना। माटी के ठउर ठिकाना रे, उड़ी चले प्राण के चिरैया। जिनगी के नइये ठिकाना रे, उड़ी चले प्राण ले चिरैया। माटी के मिलही 10 नाम। माटी के मिलही ओढ़ना रे भाई, माटी के मिलही 10 नाम। माटी के मुरसरिया मिलही, इहें रहना बसना। माटी के मुरसरिया मिलही, इहें रहना बसना। माटी के लगे हवय टोना रे, उड़ी चले प्राण ले चिरैया। जिनगी के नइये ठिकाना रे, उड़ी चले प्राण ले चिरैया। हेलो संगवारी। हाँ, हेलो सर, नमस्कार। नमस्कार जी, बोतलदा ले बोलत हा? जी, बोतलदा ले बोलत हँव संगवारी। हाँ, अच्छा, विकास खंड। हाँ, कैसे हवा संगवारी, नाम बतावा। हाँ, नाम सुनील केवट ए भैया। अच्छा। अउ बढ़िया गा भैया, सब बढ़िया? एकदम बढ़िया गा भैया। बतावा भाई, आप मन के क्षेत्र हावे, पर्यटन ठौर हावे ना? हाँ भैया, पर्यटन स्थल हे अटल रॉक गार्डन करके। अच्छा, अच्छा, ये झरना, हाँ। वाटरफॉल भी हे। जी, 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 जी भैया, हे। तो हाँ, देखे के लायक, हाँ। देखे के लायक हे? हाँ, देखे के लायक पर्यटन स्थल हे भैया, एको समय मिलही त आके जरूर देखिया करवा। बिल्कुल देखबो, बिल्कुल देखबो। और जगह हे करवा। हाँ, एक चीज एमा कहना चाहबो संगवारी कि स्वच्छता पखवाड़ा शुरू हो गे हे। जी, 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 अउ पर्यटन ठौर ला भी हमला बचाना हे। वहाँ जा करके कई मनखे मन नाम लिखथे, कई प्रकार के कचरा फेंकथे, ये सब ह तो अच्छा नहीं होइस। हाँ, जी, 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 सर, जागरूकता के जरूरत जरूरी हे सर। पर्यटन स्थल ला भी साफ करना, तीर्थ स्थान वाला जगह ला, मंदिर के आसपास ला भी सफाई रखना, साथ साथ अपन घर ला भी तको स्वच्छ रखना। जी, जेमे कि कूड़ा करकट नहीं होही त मच्छर वगैरह नहीं पनपे, पानी रख के निकासी होना चाहिए सर, नाली वगैरह में जमा नहीं होन देना चाहिए पानी ला। बिल्कुल, ताकि डेंगू मलेरिया के प्रभाव से भी मतलब अपने आप ला भी बचाया जा सके और एक दूसरे ला भी बचाया जा सके। बिल्कुल, आप मन जागरूकता संदेश देना चाहत हँव सर। बहुत ही अच्छा सारगर्भित बात ला कहे हे संगवारी आप मन, अउ सही बात ला कहा, अउ ये चीज ला हमर संगी संगवारी मन, सब जोहरिया मन जानही समझही, तब जाके हमर जो स्वच्छता पखवाड़ा हे तेहर सफल होही। जी, जी सर, वो तो बताते रहथे सर, किसान वाणी में प्लास्टिक वगैरह के भी इस्तेमाल ले बचना चाहिए सर, हो सके तो थैला लेके जाना चाहिए। और कई झन ला देखथों सर, जैसे शीशी बोतल ला पी के, शराब पी के तरिया किनारे में डाल देथे, कहीं और जगह फेंक देथे, तो ये सब चीज ला फेंकना नहीं चाहिए सर। बिल्कुल सही बात हे संगवारी, ये चीज ला हमर कार्यक्रम के माध्यम से गोठ बात हर पहुंचत हे संगवारी मन तक, अउ ये चीज ला सुन करके के भविष्य में ये सब चीज ला नहीं करें, और निश्चित जो ठौर हावे वहाँ एला जमा करना चाहिए, रखना चाहिए, ताकि कई प्रकार के हानि भी ना हो और पर्यावरण प्रदूषित भी झन हो। तो सर, आप रामविलास पटेल बोलत हा का? जी, जी। अतका अच्छा प्रोग्राम देथा सर, प्रस्तुति के लिए आप मन ला बहुत बहुत धन्यवाद हे सर। एक से बढ़ के एक प्रोग्राम आत हे, 2000 सन ले सुनत हँव सर रेडियो। अच्छा, अच्छा। बचपन ले छोटे रहेन, ओतका दिन ले सुनत हन, और गांव में और संगवारी मन भी सुनथे, सब मिल बैठ के सुनथन सर। आपके प्रसारण ले कई प्रकार के बातचीत सीखे बर, सुने बर, समझे बर, वातावरण में अनुसरण करे बर मिलथे सर। ओकरे अनुसार बताए हुए मार्गदर्शन में चले के भी प्रयास करथन सर। जी, जी, चला, बढ़िया बात हे संगवारी। बाजे मांदर हे, जम्मो प्रोग्राम बढ़िया लागथे सर। त आज गाना के फरमाइश कर दूं सर? बिल्कुल, करव। तो गाना के फरमाइश हे सर, मोर छत्तीसगढ़ के तिहार बड़ा मोला नीक लागे, ये वाला गाना सुनना हे। अच्छा, अच्छा। चला संगवारी, आप सबो ला हमन स्वच्छता पखवाड़ा में एकदम जिम्मेदार नागरिक बन के आघू आ करके दूसर ला भी संग मा ले करके स्वच्छता पखवाड़ा ला सफल बनाव। हमन ऐसे उम्मीद करबो अउ आप मन ला सुनाबो आप मन के पसंद के सुघर गीत ला। मोर छत्तीसगढ़ के तिहार संगी, मोला बड़ा नीक लागे रे। मोर छत्तीसगढ़ के तिहार दीदी, मोला बड़ा नीक लागे ओ। ए मोर छत्तीसगढ़ के तिहार संगी, मोला बड़ा नीक लागे रे। मोर छत्तीसगढ़ के तिहार दीदी, मोला बड़ा नीक लागे ओ। सावन मनाथन हरेली, भादो आथे तीजा पोरा। सावन मनाथन हरेली, भादो आथे तीजा पोरा। बहिनी बेटी सब मइके मा आथे, दाई ददा कर जोरा। बहिनी बेटी सब मइके मा आथे, दाई ददा कर जोरा। पितर महीना, पितर आथे वो महीना कुंवार संगी, मोला बड़ा नीक लागे रे। मोर छत्तीसगढ़ के तिहार ए दीदी, मोला बड़ा नीक लागे ओ। कातिक महीना मा होथे देवारी, घरो घर दिया जलाथे। कातिक महीना में होथे देवारी, घरो घर दिया जलाथे। उड़थे फटाका ढम ढमाढम, मन मा खुशी अमाथे। उड़थे फटाका ढम ढमाढम, मन मा खुशी अमाथे। अघन पुस धान लुवय किसान संगी, मोला बड़ा नीक लागे रे। मोर छत्तीसगढ़ के तिहार ए दीदी, मोला बड़ा नीक लागे ओ। हेलो। हेलो। हाँ संगवारी, हेलो संगवारी कार्यक्रम में स्वागत है जी आप मन के। जी, बासिनझरी से धन्नूराम साहू। हाँ, बासिनझरी से बतावा जी, धन्नूराम जी कैसे हवा? बहुत अच्छा है सर अभी। बढ़िया हवा? हाँ। का काम बुता चलत हे? निंदाई कोड़ाई चलत हे, करगा। अच्छा, अच्छा, देखा संगवारी, करगा अउ कई प्रकार के घास मन ला धुरिहा करे के संगे संग हमला स्वच्छता पखवाड़ा आज ले शुरू हो गे, 17 सितंबर ले। येमा भी हमला सक्रिय रूप से भागीदारी निभाना पड़ही। जी। अउ देखा, तीर तखार ला साफ सुथरा नहीं राखबो, सिर्फ डोलीच खेत खार ला राखबो तो रोग बीमारी तो होही जी तीर तखार मा। हाँ, हाँ। का करथा आप मन, तीर तखार ला साफ सुथरा राखथा? हाँ, पूरा पार ला साफ रखथन। अच्छा, अच्छा, पार ला भी साफ सुथरा रखना हे, संग म अपन के घर के आखा बाखा, आगू पाछू सबो ला भी साफ सुथरा बढ़िया रखना हे। जी। तो संगवारी, का गाना सुनिहा आज? आप मन के पसंद के। हमर पसंद के? हाँ। तो लेवा संगवारी, सुनव आप मन हमर पसंद के सुग्घर गीत ला। फोन करव बासिनझुरी ले, एकर बर बहुत बहुत धन्यवाद। हेलो संगवारी। राम राम, जय जोहार। जय जोहार संगवारी। और भैया, कैसे हैं आप? एकदम बढ़िया हवन संगवारी। हेलो संगवारी कार्यक्रम में फोन लगिस हे। बाबू यादव बोलत हे बनारस ले। वाह, बनारस से। कैसे हव मितान? बढ़िया है। आज ले स्वच्छता पखवाड़ा शुरू हो गे, स्वच्छता ही सेवा। हाँ, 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 हाँ। तो कैसे प्रयास रहिथे आप मन के, आप मन के क्षेत्र म, बतावा थोरकुन। सर, हमरी के तो बहुत साफ सफाई के व्यवस्था नगर निगम करेला। अच्छा। और वैसे हम लोग भी अपने आसपास साफ सफाई रखल जाला। हाँ, हाँ। और सबके जागरूक भी करल जाला। बिल्कुल सही बात। क्योंकि साफ सफाई बहुत जरूरी हो, ओसे आपन स्वास्थ्य बढ़िया रहला। हाँ, तो सफाई से आपन स्वास्थ्य भी पे प्रभाव पड़ेला। बिल्कुल, ये तो देखा, नगर पंचायत हे, नगर निगम हे या ग्राम पंचायत हे, साफ सफाई तो कराथे, ओमन के कार्य में हे, लेकिन हमर भी तो जिम्मेदारी बनथे कि हमन भी आगू आके कचरा झन करें। हाँ सर, बहुत सही बात कहल जात हो आप। हाँ। कि कचरा इधर उधर न फेंके के चाही, डस्टबिन में डाले के चाही। बिल्कुल। और अपने आसपास साफ सफाई रखे के चाही। जी। और नगर निगम का आपन तो काम है ही हो। हाँ, हाँ। लेकिन आपन भी जिम्मेदारी होला। हाँ, चला बढ़िया लागिस, चला बढ़िया लागिस आप मन से बात करके। बाबू यादव जी, आप मन बनारस ले हमर संग जुड़व। आज के कार्यक्रम में का गीत सुनाबो आप मन ला, बतावा। हमें भैया सुनवा देवल जाए कविता वासनिक के कोनो बढ़िया सा गीत या कन्हैया यादव को सुनवा देवल जाए। अच्छा, चला संगवारी, आप मन ला सुनात हन आप मन के पसंद के ये सुग्घर गीत ला। फोन करा कार्यक्रम म आकाशवाणी ले जुड़े बर आप मन ला तहे दिल से धन्यवाद। राम राम, जय जोहार भैया। राम राम, जय जोहार। नवा डोलिया में ना, नवा डोलिया में ना, नवा डोलिया में ना, नवा डोलिया में ना। झगरा माते हे बीच गलिया में ना, झगरा माते हे बीच गलिया में ना। हाय रे, हेलो संगवारी। राम राम संगवारी। राम राम, जय जोहार संगवारी। डीआर नारवानी जी के स्वागत हे कार्यक्रम मा। का हाल चाल हे? एकदम बढ़िया हाल चाल हे। बतावा भाई, आप मन के डहार स्वच्छता पखवाड़ा शुरू हो गे? बिल्कुल शुरू हो गे हे। अच्छा अच्छा, का काम बुता चलत हे, का आप मन करत हा प्रयास? हम तो अपन घर के आसपास में सफाई करत हन। अच्छा, बढ़िया बात हे। नगर पंचायत भिड़ गे हे पूरा। जी जी, अउ आपसी हमू मन ला भी सहयोग करना पड़ही। हाँ, सहयोग तो करथन, सही बात हे। हाँ, अउ का कर सकत हे हमर संगी संगवारी मन स्वच्छता बनाए रखे बर? स्वच्छ भारत के जो सपना रहिस हे गांधी जी के, जेला प्रधानमंत्री जी 2 अक्टूबर 2014 ले शुरू करिन, तेमा हमन अउ कैसे सक्रिय हो सकत हन? मोर तो माने हे भाई, हमन तो क्या है, अपन घर के आसपास ला, गली मोहल्ला ला सफाई करबो तो पूरा सफाई होत रही। हाँ हाँ। अब बाकी तो काम तो क्या नगर पंचायत के है कि पूरा रोड ला देखे, आसपास के मतलब जो है ओला देखे। जी जी, तो आप मन के यहाँ का कचरा लेहे बर दीदी मन आथे, भैया मन? हाँ, बिल्कुल, रोज आथे। अच्छा, आजकल अच्छा। तो रोज नहीं आथे। हाँ, हाँ। हफ्ता में 3-4 दिन आथे। वाह, चलो बढ़िया बात हे। अउ ये स्वच्छता पखवाड़ा में अहू मन ला भी मान सम्मान हमला देना हे। बिल्कुल, है ना? देने वाला। हाँ, तो डीआर नारवानी जी, हमर कार्यक्रम में आप मन के फोन लगे हे, का गाना सुनाबो जी आप मन ला? अभी तो यहाँ क्या पानी पड़त हे अभी, पानी चालू हो गया, 1 घंटा हो गया लगभग। अच्छा, अच्छा। जी हाँ, झमाझम पानी पड़त हे। अच्छा, अच्छा। तो मोर तो क्या है, गुल्लु गुल्लु भजिया खा के, खा ले, बस मन होत हे। बस आप मन ला भजिया खाए वाला गीत सुनना हे, बढ़िया लागथे। बिल्कुल, एक गाय गीत हे, गुल्लु गुल्लु भजिया खा ले। अच्छा, अच्छा, चलो संगवारी, सुनव जी आप मन के पसंद के ये गाना ला। फोन करे मितान, एकर बर बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद। गुल गुल भजिया खा ले, गुल गुल भजिया खा ले, गुल गुल भजिया खा ले, गोरी तैं धनिया डोली, मोर संग तैं हर ददरिया गा ले मन के गोरी, मोर संग तैं हर ददरिया गा ले, संग म जाबे तरिया जाबे ओ। गुल गुल भजिया खा ले, गुल गुल भजिया खा ले, गुल गुल भजिया खा ले, गोरी तैं धनिया डोली, मोर संग तैं हर ददरिया गा ले मन के गोरी, मोर संग तैं हर ददरिया गा ले, संग म जाबे तरिया जाबे ओ। खट्टा हवय अमली गोरी जाम खा ले वो, गोरी जाम खा ले वो, गोरी जाम खा ले वो। खट्टा हवय अमली गोरी जाम खा ले वो, गोरी जाम खा ले वो, गोरी जाम खा ले वो। कतेक मंजन के रेंगे बासी ये खा के वो गोरी धनिया डोली। गुल गुल भजिया खा ले, गुल गुल भजिया खा ले, गोरी तैं धनिया डोली। मोर संग तैं हर ददरिया गा ले मन के गोली। मोर संग तैं हर ददरिया गा ले, संग म जाबे तरिया जाबे ओ। नदिया हवय पूरा गोरी मारे भौना वो, गोरी मारे भौना वो, गोरी मारे भौना वो। नदिया हवय पूरा गोरी मारे भौना वो, गोरी मारे भौना वो, गोरी मारे भौना। मुनगा रुख मा बइठे बोलथे मैना वो गोरी धनिया डोली। गुल गुल भजिया खा ले, गुल गुल भजिया खा ले, गोरी तैं धनिया डोली। मोर संग तैं हर ददरिया गा ले मन के गोरी। मोर संग तैं हर ददरिया गा ले, संग म जाबे तरिया जाबे ओ। मोटर हवय टेसन म छूट गे हे रेल, छूट गे हे रेल, छूट गे हे रेल। मोटर हवय टेसन म छूट गे हे रेल, छूट गे हे रेल, छूट गे हे। गली गली म बेचत हे तेली टूरी तेल, गोरी धनिया डोली। गुल गुल भजिया खा ले, गुल गुल भजिया खा ले, गोरी तैं धनिया डोली, मोर संग तैं हरदा दरिया गा ले मन के गोरी, मोर संग तैं हरदा दरिया गा ले, संग म जाबे तरिया जाबे ओ। संगवारी हो, ये तो रहिसे आज के कार्यक्रम। आज के कार्यक्रम ला आप मन आकाशवाणी रायगढ़ के यूट्यूब चैनल मा भी देख सकथा, सुन सकथव। अउ आज के कार्यक्रम मा तकनीकी सहयोग मिले रहिसे हमन ला टेकराम गोंड़ के। कार्यक्रम मा प्रस्तुति सहयोग अउ संचालन रहिसे आप मन के मितान रामविलास पटेल के, अउ कार्यक्रम के प्रस्तुतकर्ता रहिन हे नीरज प्रभाकर। तो देवा बिदा आप मन के मितान रामविलास पटेल ला बिदा। राम राम, जय जोहार।